नमस्ते परिणाम भोजपुरिया जहान हम अनिकेत तिवारी इसके नहीं हमारे शुरुआत कर दी क्या भैया हमारे बताइए हमारे आप लोग के इंट्रोडक्शन देने में अच्छा लगा ना तो जय भोजपुरी सब भोजपुरिया श्रोतागण के हमने के तिवारी ब्रदर्स हैं हम जी तिवारी जी और हम अनिकेत तिवारी दोबारा करो नहीं जाओ और एक बार फिर से आप लोग का स्वागत बा आप लोग के भाषा वाला रिएक्शन चैनल बीएफसी रिएक्शन एंड रिव्यू बहुत जल्दी आप लोग के बीच में रिव्यू के बीच सिलसिला चालू कर जाई तो लेके हाजिर बन जा देसी रिएक्शन पावर स्टार पवन सिंह के जो 21 के दूसरा का बोलबम सॉन्ग के जोना में पवन सिंह जी के एक गोला बा बनल बड़े तनी पूरा मर्द पूरा फीलिंग वाला निकल जाए पीछे पे रोक देता भैया वो पावर स्टार पवन सिंह जो कि भोला बा बनल बड़े और वीडियो तो देखने में अंदर दिल खुशी हो गई बा तो आप लोग के साथे भी हमने के वीडियो देखम जा बोलो बतिया वाले तू रुकबे ना करे बोलो समझिए चाहिए कि हम बोली तो फिर भैया अच्छा लगा तो बात का बा कि गाना के सबसे ज्यादा बात देख चुकल बानी जैसे हम झूठ ना बोले नहीं कोई नाम कहे नहीं हम देखे नहीं लेकिन गाना देख चुकल बानी क्या कि अचानक ही प्लान बनल अगर रिएक्शन दे दिया जाओ तो हम गाना के बेकरारी अब रहेला तो देख ले माइंड में ना रहे कब रिएक्शन दिया जाओ तो आ गई बानी लेकिन गाना सबसे मस्त है गाना के सबसे ज्यादा वीडियो से ज्यादा गाना के ऑडियो दिल के छू इतना बड़े बड़े धुन और इतना मीठा से और इतना है कि वीडियो नहीं तो वीडियो तो देख ले नहीं बढ़िया से अब हम जल्दी लेकिन ऑडियो मजेदार बाटे तो गाना के बारे में बात कर रवि पंडित जी फेवरेट डायरेक्टर जी रवि पंडित जी डायरेक्टर बारे एक गाना में म्यूजिक क्योंकि प्रियांशु सिंह ही दिले बड़े गाना के लिखले बड़े आशुतोष तिवारी और एक गाना में पवन सिंह और प्रियंका सिंह के मधुर आवाज सुने के मिली गाना के बाद आई वाला प्रियंका और एक गाना के डीओपी बारे पिंटू पाठक जी कोरियोग्राफर बारे राहुल यादव जी एडिटर बारे दीपक सिंह जी और एक गाना में पवन सिंह के साथ के बारे उनका हीरोइन के नाम का हमारा जहाँ तक ध्यान में देख लो कौन तिवारी कही के भाई एक बार हम हाथ जोड़ के रिक्वेस्ट करम कि आप लोग मालूम हो कि कुछ नाम भैया आप लोग से बता दी यदि हीरोइन के का नाम बा आप लोग कमेंट बॉक्स में जरूर बताइए जा और देखिए वो शिकायत बाबू कम बहुत कम खाली दे के चल जाने जा लाइक शेयर करी जा ज्यादा से ज्यादा शेयर करी जा लाइक करी जा और भाई पे तने प्यार आशीर्वाद जी तिवारी अभी तक हमने के वीडियो पर बीएफसी रिएक्शन के वीडियो पर 10,000 लाइक नहीं किया सपने बा तो करीब पूरा करो मर दे सबर करो हो जाए भाई लोग के कमाल जब जादू चले रहनु रो एक मन करता तो चलो रिएक्शन शुरू करिए ओ बहुरा के रे मर दे चश्मा निकाल गजब लगता पवन सिंह गजब लगा मेरे को ना सुने अमन मर जा जाई होने अरे मस्त लगा भाई क्या के देसी अंडा मारो खींचो खाके रोज भांग भोला बानी तू बरात जी एही से रहन राउर नहीं खेसो हाथ जी खाके रोज भांग भोला बानी तू बरात जी एही से रहन राउर नहीं खेसो हाथ जी कि तनी तनी बात लो तो मजा नहीं वाला धुन तनी मिला हे गौरा हो अपना पावरा ये लाइन लो रोसनी दिल के छू जाता और हां हो हमारा तो बहुत ही कम वीडियो में गौरा जी करता ही है पहनावा जला ऊपर ऊपर के मुकुट पीछे साल उरिया ततराउर अपना जबरदस्त बने गाना के दिल का सुनिए पड़ गया गई खते चिलमिया हमार जीवा जरी जाला अब सुना गाना सही बात ऐसे बिहार में लहाई माटी के चिलमिया कितना पुराना ना ना अपना भोला जी के दिलवा जानी सुर सम्राट कहल जाला गौरा मारी दो न मुस्की तू मायूस जानी का सब लिखा बने जीवा सुतोष तिवारी जी मारे गए कहां से तो पहचान शांत लागे लूसु घर ऐसे घुसा जानी सुतोष तिवारी के तारीफ करेंगे भैया गजब मेरा बहुत बढ़िया सब है जबरदस्त लिरिक्स बा एक सब दिल के छुअता मारा ये अंदाज गजब बा पवन सिंह बाबा के अवतार में अच्छा भी लगे वो क्या कह रहा डेंजरस बाबा से धुआं हो गई निकरिया जी गाना के माध्यम से दुरुस्त संदेश दिया जाता लेनी ना खबरिया
प्रियांशु जी सैल्यूट बा म्यूजिक के। हाय दुनिया लभाले भगवान गौरा एह जोगिया के तू ही हो जन गौरा अंतरा लव याद कर ले बनी खिसी मोड़ैया भितरी घुस जा क्या लाइन बजाओ अपन बुढ़ावा से रूस जानी साथ लागे लूसु हर ऐसा रूस जानी मान जाई गौरा जी जय हो हर हर मान जा मान जाई आए है मान गई जय हो भोलेनाथ की भैया हो पवन सिंह जी तो स्टार है ये कौन स्टार ना सही होगा कि पवन भैया पिछले 2 साल से जो कि भोले बाबा बन रहल बाड़े एका पहले उन वीडियो पर ना एगो गौरा हंस पिछले साल का हां गौरा हंस पिछले साल का ना पिछले ना वो पिछले साल के वीडियो हां गौरा हंस ना लोग बड़ा पसंद करे ओकरा बाद एक गाना के लोग जम के पसंद करी एक गाना के छूट ना करे के दिल से कहता नहीं हमारे पसंद और वाला पसंद का हुई एक गाना के मुखड़ा से ज्यादा हमारा अंतरा अच्छा लगा अंतरा अच्छा लगला एमे सबसे ज्यादा तारीफ करला बता आशुतोष तिवारी के सब जोन देना ना पहले बार आशुतोष तिवारी जी इतना बढ़िया मतलब ऐसा एगो ना कहल ई हमनी के भगवान जी का और भगवान जी के बीच में के जो कल्पना कइले गौरा जी मतलब आखिर केहू भी हमनी के आमे लाइफ में देखल जाओ तो पत्नी के शिकायतें रहला ई सब नशा से टाइम पे काम ना करेगा वो सब तो वही चीज अपना से अपन मिला के जो कल्पना कइले बा इतना बढ़िया शब्द उठा एक में और वो चीज के बहुत ही बढ़िया से फिल्मैले बाड़े पावर स्टार रवि पंडित जी और म्यूजिक भी बहुत बढ़िया सजेले बाड़े प्रियांशु सिंह जी तो एगो मतलब भोजपुरी में राज चल रहा सब कोई खातिर इंस्पिरेशन बाड़े हां भाई इतना कम उम्र में इतना बड़ नाम कमा लेले बाड़े और हमरा लगता हमरा भोजपुरी में उनकर चैनल देखे नहीं शुरू कइले बाड़े बहुत कम में बहुत ज्यादा उनकर व्यू जाला वीडियो के तो मतलब इंस्पिरेशन बाड़े सब कोई खातिर सीखे के बाटे और हमनी के भोला बाबा के बात करब मर दे एकरा बाद सबसे ज्यादा तारीफ पावर स्टार पवन सिंह जी के गजब के एक्टिंग कइले बाड़े एकदम देसी लुल जाए देसी अब बड़ा खतरनाक भोला बाबा लगा दू चार सीन कइले बाड़े नु एकदम देसी अंदाज ओरिजिनल कइले बाड़े बिल्कुल जबरदस्त बाटे और सब मिला के बवाल वीडियो बा दिल के छू गइल भाई दर्शक सब कोई हम आप लोग को बता दी कि ई गाना जो कि हर घर में देखल जाई हर घर में बाजी सबके पसंद हां सबके पसंद है इतना बढ़िया से गाना के फिल्मावल गिल इतना बढ़िया से तरीका से गाना लोग जैसे ना होला कि जैसे पिछले गाना जैसे बाटे सोना वाला हम ज्यादा युवा पर पर श्रृंगार उसके बाद हम आप लोग को बता दी कि आप लोग YouTube पर देख ले हम जा तो पति अपमान होई ए गौरा गाना के व्यू बड़ा कम बा 809 मिलियन बा लेकिन धरातल पे गाना सबसे ज्यादा बाजे रहल बा सही अभी भी हम आप लोग को बता दी कि हमनी की दिल्ली में बानी जा कई गाने जा बिहार के लोग भी बा तो जब भोले बाबा में ई गाना स्पेशल बने लगी पति बदनाम हो ये गौरा जो तरीका से गाना में बखान के लिए बा कि सती जी के ना जग हो रहा सती जी के पिताजी के उनका के नहीं बोला शंकर जी के इतना बढ़िया से जब मनोज में तलवी जी लिखले बाड़े गाना के तो वही टाइप के भी गाना बा हर घर में बाजी लोग खूब पसंद करे मतलब गौरा जी और भोला जी के बीच में के टकरार देखावे नोक झोंक देखावे मजा आवेला ई गाना जोन बा के मंदिर पर भी बाजी बहुत बढ़िया से और घर में भी लोग सुनी बड़ बुजुर्ग जे भी बाटे सब कोई सुनी जी जबरदस्त बा बाकी हमनी के आप लोग के रिएक्शन के सलाह बस एगो हाथ कमेंट सेक्शन में ज्यादा लाइक ठोकल मर देता है 10 के रिकॉर्ड जरूर कर ना शेयर करम आप देख के बस शांत हो जाएंगे हमनी के मनोबल मिले तो फिर आप लोग बीच में जानते बारे देसी रिएक्शन ला लगे एकदम भोजपुरी शब्द आप लोग के बीच में बोल जियो मन करता लेके बैठी है पीछा 2-3 गो पुआरा वाला लगा ली आ गमछी बांध के बवाल बाटे तो चलिए मिलो तो जगला रिएक्शन में तब तक प्यार आशीर्वाद बनेले रही जा बाय बाय टेक केयर बना के रखिए।